ई वोरोच। कने कने मनक्या अभिमानेती। ये छो छोरा अन चार छोरी मारच। मारच। छो छोरा। चार बेटी मारच। मारच। वा, वा। ई 50 एकरेरो प्लॉट। मारोच। मारोच। आवडा मोटो घर मारोच। भगवान ई कजना हसच। हवे नी। येर सांभळ। हा, हा। भगवान विचार करच, म से विश्व निर्माण कीदो, म कनाई केनी मारो करन। कोनी बा। को कोनी, बालकी केनी दकाळो। कोनी। अन येन म वदारीम दिनो छु, वदारी। अरे। करारेम दिनो छु। हवे नी। अन ई मारो करन कच। कच। कना खोसलिये? ई अंदाज लागी देनी। अंदाज लागे देनी रे। हा। कारण, हा, असो तारो बंगला बांधो कारागीर। शाबास। काई बंगला बांधो छ। एक नंबर छ नी। काई कमी छ येर माई? ते जागेर जतच दिनो नी। हा? हवे नी। सुंदर असो उभी रंग रंगोटी। जागे हातेर जाग हात दिनो। हा। पगेर जाग पग। पग दिनो। आखीर जाग आखी, नाकेर जाग नाक। नाक दिनो। हानू दिनो काई हातेर जाग कान लगाय काई? जतेरो वतई आटम जोड। जागेर जोडो दिनो भगवान। बरोबर छ रवि? हा, हा। ए हातेरी आंगळी हालच महाराज। वा, वा। आंगळी? हालच नी। ए छोरा, ओतेर पॅकेट आतला। ए छोरा, पापडे नूण वाट। ई आंगळी हालच। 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 मुंडो बी हालच घडी घडी। ई मुंडो बी? हालच। वा। हातपग हालच। हा। आखी बी एवढी एवढी फरच। फरच। आखी फरच नी। नाक बी हालच। कचन नो? नाक हालीन नाक फुलान वात करूची करता कचन? फुलच। हा, हा। पण एक वात आपणे हाते पण छेनी। वो भगवाने कन छ महाराज। वो हालेनी। हा, हा। हालच का? हालेनी नी। पण कुणस वात हालेनी मन मालम छ। कुणस वात? तार कान हालान देख महाराज। हालच काय? बळदेर कान हालच, शेळी कान हालावच, आपणे आपणो कान हालेनी। बरोबर छ। विचार नी कान हालच, हालान देख कान हालच। कतरा हुशार छो। हा, माथेवाळो छो। पण मालम रे कान जर हलाय न हलाता तो अतरा भला धिंगाणो छ। नाही तो कसं? काही धनमान घर सळगा नाकेवाळ आहे। मणक्या चालच। हा, हा। दोई हात समान छ। छ। पगही सारखेच छ। पण हे दोई हात सारखे चालच काय? सारखे चालेनी। एक लार एक आंग, एक आंग एक लार, हनू चालच हे हात। दोई पग समान छ। हा, हा। होय बी आंग पाच चालच। बरोबर छ। एक पग आंग, एक पग लार, पण सारखे चालेनी। चालेनी। हा, हा, भगवानेर कला। बस। पग बी चालेनी, हात बी सारखे चालेनी। हे नाक, नाकपुडी दीच। एक छोडच। आणि एक खिचच। हे सारखी चालेनी। चालेनी। फक्त एक वात आज दिनो भगवान, वो सारखीच छ। जिंदगी भर एकेमेकेन देखेनी। देखेनी, पण सारखीच। सारखीच छ। ओर नाम छ आखी। आखी। ही आखी येन कनाईच कोनी देखी। ही आखी येन कनाईच कोनी देखी। पण हे सारखीच देखच। बरोबर। आंकी मिचेर तो दोई सारखीच, एक आंक पाच वेनी। वेनी, एक मिचाव छ, एक रच काई? अरे, दोई सारखीच प्रेम कराचा आपण। पण बणायो कोण? भगवान। आजी रोयेर दर्द होतो। वा। एके आंकीम आसू आई, दोई आंकीम आसू आई। दोई आंकीम आसू। हाव नी, करता नजर आत रेत करन भगवान। बस नजर आची रे काढो रे। वा, वा। कारण हा, हा। ईज कोनी रवी। हाव नी। ए मनक्या, वा, लाख मोलेर येन लगायो छ वीट। शाबास। तम घर बांधियो। हाव नी। रामनगर पसंत आई तो वाटुरेर लान। हाव नी। जालनार लालियो। मंठाती लायो। पण हा, हा। घर बांधियो तर। वा, वा। पण तमार सेरे मकानेन ईट जर छ, ओर हातेर छ। ओर हातेर छ रे मनक्या। बरोबर छ? हा, हा। लाख मोलेर येन लगायो छ वीट। शाबास। जागो जागे बखान कर मेलो फिट। वा। छ काई येम सिलाई उसळ? कतीच नी। कत गाठ पाडो? ओनच मालम। ओर ओन मालम छ रवी। सिलाई वळखू जाय कोनी दिनो भगवान। कारण हा, हा। कती छेई चाबुकान येन। ए चाय कारखान्यात असे गुणतत्व। वा, वा। आहा। चाय कारखाना भिया असे गुणतत्व। वा, वा, वा। जनपद आहे तोन समाजे महत्व। मनक्यान मनक्यापणाती देखला, मनक्यान मनक्यापणाती सन्मान देना। ओरमाई देव छ, ओरमाई भगवान छ, हनु समजलं। उभी तोन भगवान मानलं छ। करणी भाई तारे कन भिया आचे गुण तत्व। शाबास। मनक्यान किंमत छे। हा, गुणेन। और संपत्तीन कोई देखे नी, फक्त गरीब झोपडाम रेद, वा, वा। पण वो मनक्या सात्विक रेणो। रेणो। बरोबर छ? और विचार आचे रेणो। और विचार आचे रेणो। हावनी। अन वो मनक्यान तांडेम लोक मानच, समाजेम मानच। वा, श्रेयांग बलावतो। गुण नसेल तर रूप काय कामाचे, साहस नसेल शस्त्र काय कामाचे? शस्त्र काय कामाची आणि भक्ती नसेल तर पूजा काय कामाची? काय कामाची? भक्ती छेनी। हा, पूजा करण फायदो छे। पूजा करण अर्थ छेनी। छेनी नी। बरोबर छ रवी? हा, हा। कारण तोन जीवनेम हित करलेर विय। हावनी। एवा तर हमने सात ताळी लेवू लागत रवी। वा, वा। हा, ओर शिवाय जीवन सफल बणेवाळो छेनी रे। वा। कारण देव तोन देह दिनो ई उसनारो। शाबास। देव तोन देह दिनो ई उसनारो। हा। मळो जलम ई पुण्य लारेरो। वा, वा। लारेर पुण्य र करण आपण मानव रूपेर माई छा, भजन सांभळरे छा, वा, वा, वा। हरी कीर्तन सांभळरे छा, मंदिरेम जारे छा, भाईपणारो प्रेम जिव्हाळा देखरे छा। आपण देखरे छा। वा। पशुर माई जर रा कुठान बताते आपण। आपण कोणी प्रेम करेवाळ, काहीतरी पुण्याई छ। वा, वा, वा। हा? हावनी। आणि वो पुण्याईर दाखल आपण मानव रूपेर माई आये छा भिया। शाबास। कारण हावनी। अनिलेरो चालिका। जरा सुधो वाग रे बडा। वा। मनक्या समान जरा सुधो वाग रे बडा। हा। मनक्या समान। पण आचे वागन चले जा। वा। दुसरं काई छेनी। छेनी नी, काहीच करता नी। कतराई खटाटोप करो। वा, वा। सोबत काही आहे नी। एक वणा मनक्या चलगो। चलगो, फेर आई नी। चलगो। हावनी। तेरवी वेगी, मोकळे वेगे। वेगे। अब ये